तू ही तो हमर जान बाबू जियले के शान बाबू तू छूट जाए मतलब तोहर मौगी का बा जियले को उ तोहर जियले के शान बा हम का है जोरो दू पैसा चुरा के रख ले रही लो वो सारा मुझ पिया ले जाके पी डाला हमार तो किस्मत ये फूट गई। सवेरे सवेरे का जन कहाँ मुझ पियनो गई बना उनके राशन पानी कोनो चिंता नहीं है कि घर में राशन पानी बा कि नहीं खाना पीना बने कि नहीं ई जुनी हो गई मुझ पियनो खाली पियले कि इनके ढेर नशा चढ़ल रहला आवन तब बताओ तब लड़का के तबीयत खराब बा दवाई कराए ले जाए बा बताओ अब हम कैसे लेके जाएं। बताओ हमारे लड़के की तबीयत खराब हो गई बा बुझाता ठंडी लग गई बा एके मना करे लगी ठंडी में घूम मत स्वेटर उटर पहन ले तो सुनिए है नहीं बहनी तबीयत तो आराम बा कैसन बा तबीयत ठीक बा लाओ गरम पट्टी कह दी लड़का के स्वेटर उटर पहन लिया ठीक बा कहीं घूमे ना जाइए अब दीदी आई तो दीदी से कह दिया कि काम कर दी घर के ठीक बा हम जा तनी अब दवाई लेके आवा तनी ठीक बा। हाँ पैसा का भाई 200 रुपया रख ले रहनी बिछौना तरे अरे बाप रे पैसा नहीं मिला था कैसे लेके आए अपने लेके दवाई बताओ करे के बुखार इतना तेज चढ़ल बा पैसा मिलता नहीं बा हे भगवान जनो लुकवा उकवा के 200-400 रख ले रही ना वो गायब हो जाला पूछा तनी तनी बहनी से कहाँ रखल पैसा कौन ले लस ए बबनी बिछौना तारे पैसा रख ले रहनी है जाना तारू पापा भी नहीं ले गई ना है। अच्छा ई मुतपियना से हम तो एकदम परेशान रही ना जब नहीं तब पैसा जहाँ रख ले रही ना तहाँ से चुरा के लेके चल जाला पियले से के फुर्सत नहीं मिला था हमें नदी गाड़ू तब उनके लतियावा तनी हम जनो 200-400 रख ले रही ना सब उठा ले जाइए हम से अला है हां घर में तो खाइला पियला कि नहीं खाइला पियला नहीं खाइला ठीक ए चाची हाँ तनी 200 रुपया दे दे तू हमारे लड़कनिया के तबीयत बड़ा खराब बा रख ले रहनी है 200-400 बिस्तर नीचे दो गलवा ले जाके पी डलस अब का बताई पैसा 1 रुपया बा नहीं खेते में खाद पानी डाल दे हली बाकी अब का बताई ला लइका वाली बात या तला हला 50 रुपया जा का बोलल कराला नहीं तो बा नहीं हमरे लिए पैसा 50 रुपया में का हो अच्छा चलो ठीक बा जब हमरो लगना है खेते में खाद पानी डाल दे हली चलो ठीक बात कहाँ से का करी वाला पिए के ते व्यवस्था हो गई लेकिन चिखनवे नहीं हमार मेहरारू बा एकरी माँ की पैसे भी ना देवे करे 1 रुपया कैसे चोरा उरा के लाई तक काम चलता मुझे पीने का शौक नहीं पीता हूँ गम भुलाने को यार तो साला मजा आ गया एकदम दिल मस्त हो गया पैसा मार मार कमा कमा के हम 200-400 रख ले रही यही ना दिख गाड़ू ले जाली जब पी डरिया जब से करे से हमारे शादी ब्याह भइल बा ना तब से मतलब हमारी जिंदगी नरक कर दिया हमारे दादो माई देख के ब्याह शादी नहीं कही ना हमरा के लागे गड़ा में ढके लेना देखा मुत पिए ना यहाँ ले बैठ के दारू पिया था रुक कब बताओ तनी तोरा के आज तो मजा आ गया एकदम से देखा देखा चाले भर के शक्ति नहीं बा इतना पियानो पी लेता ना कि इनके देह में जंगल नहीं रह जाता तू ही तो हमर जान बाबू जियले के शान बाबू तू छूट जाए मतलब तोहर मौगी का बा जियले को उ तोहर जियले के शान बा हम का है वो मुत पियानो अरे तू आलूगा अरे लगवा के भाई लइका के माई लइका के देता अके गला बिछोना में से पैसा ले आवे के हां
हम पैसा तोर पैसा छुली तो के छुला लेकिन ये झूठ बोलत है कलस दा कि पापा लेके गई ना हम तोर पैसा छुले कहां से पिए पहले हां कहां से पिए पहले के लेके देला के पिएले कौन मुत पिए ना पिएले तू के तोर पैसा छुले रे भाग जो दे चल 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 घरे जहां नहीं तहां पी पी पा के गिर जाई हां उठबा कि नहीं रे मल्ले त नरक कई देले हटा हई जन पी पा के कपड़ा नरक मचा के रख ले हटा के धोई फीची हां तुसे कौन मतलब बा इके लाइके हमार कपड़ा धोनी है सब हमसे नहीं मतलब बा दूसरे से मतलब बा तुसे अब तो के कुछ नहीं जानी रे अब जना दे बता बढ़िया से कुछ नहीं जानेला हां लड़के की तबीयत खराब बा दवाई आने के पैसा खोजा तनी देखो तनी बिछोना तेरे पैसा नहीं रहता दो लोग ना पैसा ले जाके सारा पीट है था हां एठो बिटिया बा पढ़े को का पैसा नजदीक आ गइल बा ओके पैसा ले जाके देख बा और तू नौटंकी कैले आटा कुछ नहीं जाने देख तोर जबान अब ढेर बढ़ जाता का ढेर बढ़ जाता बताई अब हां ते हमर सीसिया का गइली रे सीसी दीपिया हन तो है हां सीसी पे मुत पियन होते अरे सीसी अरे मार सीसी पे पैसा चोराई है फिर पैसा चोराईबा तू हां फिर पैसा चोराईबा तू पैसा फिर हां बस पैसा चोराई है मार से बड़े रात में रारू मार चप्पल भूसी छोड़ा था हमार बमनी का सुतल बाड़े बुखार बा बुखार हो गेलो दवाई ना खलु नहीं अम्मा कहाँ बिया दवाई आने के बाद बुखार तो ज्यादा बा सुत अबे अम्मा आवेले तब दवाई लेके खइया बैग धके आओ तनी कैसन मेहरारू भैया बड़ी मार मरल भैया मारो तनी हम आ पैसा दा बचल बा कि नहीं पैसा 1 रुपया ज्यादा ज्यादा नहीं दवाई ले आवे पैसा ले भी 2000 रुपया रलका भेल रे हां पियरे के बात बहुत 2000 रुपया तोंगे लौकता 2200 रुपया नहीं रहल 2000 रुपया लौकता इनके बिछोना तारे धरले नहीं काय पैसा लेके चल गेला ओ हम पैसा तोर ना छूनी का करबे पैसा रे लइका के दवाई ले खातिर धैले रहनी है तो के पिए खातिर नहीं जो हमारा नाम बता दे धर्मेंद्र की स्टोर दे दे जो हां धर्मेंद्र तोहर बाप है तोहर ससुर है ना धर्मेंद्र वो कौन मेहरारू भैया रे भैंसी खाने ढेर लाज चलावती है बातें से ढेर कर लाज चलत रे इधर रन लाज गवा अरे केने बाड़ी रे भूख लगल बा खाना ले गया अरे राज गवा खाना ले गया भूख लगल बा खाना नहीं खे बनल खाना नहीं बनल बा ना तो का कुल खात डरे बिना यहाँ से देखा तटे मुंह नहीं पिराता तो इनके कुछ बटले नहीं खे तो बनी का खाना वाना नहीं खे बनल लिएबा तब ना खाली पिए खा जानतल अब कौन सुतल भी रे छोटकी है एकर तबीयत खराब बा बुखार हो गेल बा जिए दिया ना जियत ना होइयो खाली पिए के जानतल दवाई वाई नहीं खाली आके जाना देख कितना तेज बुखार बा और ठीक ना भल का रे जब दवाई नहीं खले तो ठीक कहाँ से हुई हाँ दवाई आने गई लिया डॉक्टर साहब तो दवाई दे दी हमें लगे बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई बा बताइए क्या दिक्कत है आपको बहुत ज़्यादा बुखार बा ओकरा के और ठंड लग गई बा जी जी लेकिन दवाई दे दी ठीक बा ये दवा लीजिए और कुछ टैबलेट देता हूँ आपको ठीक है टोटल आपका 500 रुपये हो रहा है डॉक्टर साहब 50 रुपया ले ली ये 50 रुपया बा बाकी पैसा बाद में दे दे उधार लगा दी ये सब्जी का दुकान है चलो भागो यार भागो तुम लोग पता है कहाँ कहाँ चले आते हो दर्द के और बुखार के दवा दे दी लगे हमरे बहुत ज़्यादा बुखार हो गई बा ये दोनों में से सुबह शाम खिला दीजिएगा डॉक्टर साहब 200 रुपया तो नहीं खे 50 रुपया बा ले ली बाकी बाद में दे दे इतने दवाई वापस कर दी ठीक है जब पैसा उतार दीजिए पता नहीं कहाँ से आ जाए दवाई आने 150 में काम करता
पैसा भी ना हमने लेके दवाई ना आयल। बेचारी बुखारे से माता लिया जोनो 2 पैसा चुरा के रख ले रही ना वो सारा मुझ पिया ले जाके पी डाला ना। हमार तो किस्मत ये फूट गई। ए बहनी कढ़ाई भगोना लेके आवा खाना बनाए दा जा पानी ले आवा। अम्मा हमार कॉलेज शुरू हो गई बाटे कल से पेपर है कुछ पैसा वैसा दे दे हम जाई। अजुए जेबू? हाँ कल से पेपर होई ना। अच्छा ठीक बा। कैसे जेबू ट्रेन से जेबू कि बस से जेबू? ट्रेने से दे चल जाए पैसा वैसा। मम्मी जल्दी खाना बनावा भूख लगल बा। बनाओ तनी बाबू। लो पैसा अब मन लगा के पढ़िया पैसा ज़्यादा फालतू खर्चा मत करिए ठीक बा? ठीक बा। हाँ अब फोन कल करिए टाइम से। ठीक बाटे। ठीक बा मैं जात नहीं तब गोड़ लत। खुश रहा मन लगा के पढ़िए ठीक ना? ठीक है। जनता बाड़ू कितना मेहनत से पैसा कमा तनी अब बाप बात तो तोहार पियले से ना फुर्सत बा। ठीक बाटे। ठीक बा आराम से जाइए।